My heart I give to you, Lord. You're much more than anything in this world. Nothing compares to you, Lord. You're the King of kings and Lord of all lords. Jesus, you're my love, my strength. My heart longs for a friend like you. Jesus, you're my love, my strength. My heart longs for a friend like you. My heart I give to you, Lord. You're much more than anything in this world. प्रिय, मुख्य रूप से जेकरा जरिए अपना जीवन के सुरक्षित रख सकेला 5 गो मुख्य सच्चाई के हम रउआ से बतावल चाहत हई। जवानी के जवन अवस्था बा बहुत ही बहुमूल्य हवे और साथ ही साथ बहुत ही खतरनाक भी हवे। प्रिय, का रउआ ये बात के मानीला का जवानी जवन हवे बहुत बहुमूल्य ह, साथ ही साथ खतरनाक हवे। हम सोचिला कि रउआ लोग एके मानेला। जवानी में हमनी के कौन मुख्य फैसला करे के बा, हम जल्दी से रउरी साथ में बांटल चाहत हई। सबसे पहले, राउर जीवन बहुत बहुमूल्य बा। रउरी बहुमूल्य जीवन के मूल्य रहित कईल ही शैतान का एगो उद्देश्य बाटे। बहुमूल्य जीवन के मूल्य रहित करे खातिर के मूल्य रहित नीच में काम के रउरी सामने लियावेला कि रउआ ओके करी, रउरी द्वारा करावे। रउरी जीवन में ऐसन परिस्थिति के लेके आवेला। प्रिय, रउरी मूल के जाने के बाद एगो सवाल करे देई। मान ली परमेश्वर रउआ के तराजू के एगो पड़ला में रखेलन और यीशु मसीह के दूसरा पड़ला में रखेलन, और रउआ से पूछल जाओ कि के परमेश्वर की दृष्टि में बहुमूल्य बाटे, तो रउआ का जवाब दे? रउआ परमेश्वर की नज़र में बहुमूल्य दिखाई देले हई का, या परमेश्वर के बेटा यीशु मसीह बहुमूल्य दिखाई देले हमें, या फिर यीशु मसीह के एक ओर खड़ा करके रउआ के दूसरी ओर खड़ा करके? यदि परमेश्वर से पूछल जाओ कि रउआ के चाहत हई, चाहे कहीं, प्रिय, परमेश्वर के चाहिए जानत हई, रउए के चाहिए। प्रिय, रउआ के एक और प्रभु यीशु मसीह के खड़ा करके दोनों में से एक जना जीवित रही हैं। ये जीवित रही रउआ चाहत हई? ऐसे पूछला से परमेश्वर का फैसला करिए जानत हई? अपना बेटा के हम मरे दे, बाकी तोहरा के हम ना मरे दे। यहाँ तक परमेश्वर रउआ से हमरा से प्रेम कैले, ये बात के रउआ मत भूले आई। प्रभु में विनती करत हई, यानी राउर मूल्य कितना जानत हई? परमेश्वर अपना बेटा के दाम दे के रउआ के खरीद लें। रउआ इतना बहुमूल्य हई। हमहन दाम दे के मोल लिहल गईल हई जा कहला से वो दाम प्रभु यीशु हमें। प्रिय, हमहन बहुमूल्य हई जे प्रभु पर विश्वास करेला। यही खातिर शैतान का करेला, रउरी जीवन के मूल्य रहित कर देवेला। रउरी जीवन में आदर के नइखे रहे देवे के, रउरी जीवन से पवित्रता के दूर करे के बा, समाज में सिर उठावे ना देवे के बा, परिवार में और जहाँ नौकरी करीला वहाँ आदर और इज्जत रहित करे के बा।
ये शैतान के युक्ति हवे। यही से रउआ अपना मूल्य के रउआ जान लेब त शैतान के युक्ति के रउआ पहचान लेब। जब तक रउआ जियब मूल्य के साथ रउआ जिए के कोशिश करब। यही से सबसे पहले जौन सावधानी लेवे के बाटे उ का जानत हई का? मुख्य रूप से बहन लोग रउआ सावधानी से सुनी जा। नौकरी कैला के जगह में रउआ अकेले रहला के कोशिश मत करी। नेवर बी एलोन इन योर ऑफिस। पवित्र जीवन के इच्छा रखे वाला रउआ लोग सुनी जा। जब रउआ अकेले दिखाई देब त उहे हवे शैतान खातिर बिल्कुल उचित समय। जब हवा अकेले रहले तबे शैतान आके परीक्षा में डलस। सिमसोन जब अकेले तिम्नाद के मार्ग से जात रहले त ओ समय एगो लड़की के देखले, ओकरा प्यार में उ पड़ गईले। दाऊद अकेले छत पे टहलत रहले, एगो स्नान करत औरत के देखले, पाप में पड़ गईले। यीशु मसीह जब 40 दिन उपवास रख के प्रार्थना करत रहले, शैतान आके उनके परखलस। यानी शैतान एगो आदमी के परीक्षा करे खातिर या परीक्षा में डाल के उनके अपना अधीन करे खातिर कौन समय के ताक में रहला जानत हई? कब रउआ अकेले में रहब ए समय के ताक में उ रहेला। कृपया ध्यान दें, राउर असली रूप, राउर असली स्वरूप का हवे जानत हई? जब सबके साथ रहिला उ ना ह। जब परिवार के साथ में रहिला उ ना हवे। जब कलीसिया में रहिला उ ना ह। ऑफिस में सबके साथ काम करीला उहो नहीं। राउर असली रूप कब प्रकट होखेला जानत हई? जब केहू भी ना रहेला तब। जब रउआ अकेले रहिला तब। जब रउआ अकेले रहिला वो समय रउआ के परीक्षा में डालेला, रउरी विचार के परीक्षा में डालेला, रउरी आँख के और शरीर के परीक्षा में वो डालेला। रउआ जब अकेले रहिला तबे असली आत्मिकता राउर दिखाई देले। जब रउआ अकेले रहिला तब जवन जीवन रउआ प्रकट करीला उहे जीवन राउर असली और सही जीवन हवे। प्रिय सुनी, रउआ लोगन के सामने आत्मिक दिखाई दे सकिला। सबके सामने रउआ आत्मिक दिखाई दे सकिला। वचन पढ़ सकिला, वचन सुन सकिला, गीत गा सकिला, प्रार्थना कर सकिला, प्रभु के विषय बात कर सकिला, ठीक बा। बाकी रउआ अपना कमरा में अकेले रहिला त, जब अपना बिस्तर पर अकेले रहिला, जब रूम में रउआ अकेले रहिला, जब रउरी हाथ में मोबाइल होखेला, रउरी सामने कंप्यूटर होखेला, तब रउआ का करीला, रउआ का देखिला, उहे राउर असली जीवन हवे, उहे राउर असली व्यक्तित्व हवे। अब हमार सवाल बा, रउआ जब अकेले रहिला राउर व्यक्तित्व कैसे रहेला? जब रउआ अकेले रहिला राउर विचार कैसन रहेला? जब रउआ अकेले रहिला राउर दृष्टि और राउर सोच कैसन रहेला? जब रउआ अकेले रहिला राउर शरीर कैसे रहेला? एक बार सवाल करी जा, एक बार जांच करी। पिछला सप्ताह में, पिछला 10 दिन में जब रउआ अकेले रहली तब कैसे जियली? आत्मिकता से जियली, पवित्रता से जियली, शुद्धता से जियली, या अशुद्धता खातिर स्थान दिहली, जगह दिहली? एक बार सोची। ई राउर असली जीवन ह, ई राउर असली आत्मिकता हवे। यही से रउआ जब अकेले रहिला राउर पवित्र जीवन बितावल ही राउर सफलता के रहस्य हवे। असली और सही जयवंत जीवन बहुत लोगन के सामने नहीं। असली जयवंत जीवन रउआ अकेले रह के जब जियली उहे असली राउर जीवन ह। यही से पहला ह, शैतान रउआ के परीक्षा में डाले ओकर अनुकूल समय हवे जब रउआ अकेले रहिला। जब अकेले रहिला बहुत सावधानी के साथ जी। निवेदन करत हई वही समय प्रिय बहन लोग, रउआ में से कोनो ऑफिस में, कोनो कंपनी में ड्यूटी करेलू का? प्रिय भाई लोग, जब रउआ नौकरी करेलन त ध्यान से सुनी। शैतान का करेला जानत हई? जब रउआ नौकरी करीला, नौकरी कैला के जगह में रउआ के अकेले रहला के वो आशा करेला। रउआ के अकेले देखे के बाटे ऐसन सोच केहू दुष्ट के मन में उ डालेला। उ राउर बॉस हो सकेलन, राउर लीडर हो सकेलन, राउर कोलिग्स हो सकेलन। कब रउआ ऑफिस में अकेले रहब? कब रउआ घर में अकेले रहब? बाहर कब रउआ अकेले मिलब? बाहर कब रउआ के अकेले ले जा सकिला? कब रउआ के अकेले ले जा सकिला?
ई शैतान और शैतान के लोगन के एगो चाल हवे। ऐसे रउआ जहाँ नौकरी करीला 5 बजे तक यदि राउर ऑफिस बंद हो जाला तो बहन लोग सबके साथ मिल के रउआ के ऑफिस से बाहर आवे के बा। कई बार शैतान का करेला कि रउरी बॉस के द्वारा या टीम लीडर के जरिए ही या सहकर्मी के जरिए कही कि एक्स्ट्रा काम करे के बा, काम ज्यादा बा, यही से तू रुक जा, ऐसे कही है ऊ। ऑफिस बंद भइला के बाद सब जइला के बाद में रउआ का काम करब? रउआ के अकेले ही बॉस काहे अकेले रह के कहत हवे, या फिर और लीडर या कोलिक ऐसे काहे कहत हवे वो? ध्यान से देखी, ई शैतान के युक्ति है। ऐसे नौकरी कैला के जगह में सब जइला के बाद तोहरा के रहे के बा, थोड़ा और काम करे के बा। यदि ऐसन केहू रउआ से कहे और केहू रउआ पर दबाव करे तो रउआ समझ जाए कि एकरा पीछे में योजना बा। मत भूली, जब रउआ अकेले रहब वही समय शैतान या शैतान के लोग रउआ के गिराई। ये बात के हम बाइबल में देखिला, उत्पत्ति 39 अध्याय 11वां वचन। एक दिन का भइल कि यूसुफ अपन काम काज करे खातिर अपना घर में गईले। ई व्यक्ति एक घर में काम करे वाला रहले। वो घर के ऊपर अधिकारी रहले। वो घर में का हवे और का ना हवे देखला के जिम्मेदारी यूसुफ के रहे। ऐसे वो काम करे वाला अधिकारी के रूप में अपना जिम्मेदारी के पूरा करे खातिर वो घर में गईले। और थोड़ा समझे खातिर चौथा वचन के देखल जाई। तब उनकरा अनुग्रह के दृष्टि उनकरा पर भइल और उनकर सेवा टहल करे खातिर के नियुक्त कइल गईले। फिर वो उनकरा के अपना घर के अधिकारी बना के अपन सब कुछ उनकरा हाथ में सौंप दिहले। वो पूरा घर के ऊपर यूसुफ के अधिकार दे दिहले। पोतीपर नाम के सेनापति वो घर में का बा का नहीं के देखला के जिम्मेदारी यूसुफ के दिहले। अब वो अपना जिम्मेदारी के पूरा करे खातिर, काम के पूरा करे खातिर वो घर में गईले। रउआ अपना काम के करे खातिर ऑफिस में जाइला। रउआ काम करे खातिर शॉपिंग मॉल में जाइला। वो शॉपिंग मॉल में रउआ कौना कपड़ा के दुकान में काम करते हैं, या रउआ कौना मॉल में काम करते हैं रउआ जाए। जो ना घर में रउआ काम करीला वो घर में रउआ जाए। जो ना शॉप में काम करीला वो शॉप में जाइला। फिर और जिम्मेदारी है। बाकी जइला के बाद सावधान, वहाँ का होखी और का होखे वाला बाटे, सावधानी से रउआ के रहे के बाटे। यूसुफ जब वो घर में गईले त वहाँ एगो औरत रहली जवन गलत दृष्टि यूसुफ पर कैली। देखे के 11 पद। एक दिन का भइल कि यूसुफ अपन काम काज करे खातिर घर में गईले और घर के सेवक में से केहू भी घर के अंदर ना रहले। रौरी ऑफिस में हो सकेला, रौरी शॉप में हो सकेला, रौरी कंपनी में हो सकेला। जहाँ रउआ काम करीला वो घर में, रउआ काम करीला वहाँ हो सकेला। प्रिय, जब यूसुफ गईले वो घर में काम करे खातिर त वहाँ केहू ना रहे। प्रिय, कहाँ गई रहले सब? वो घर में रहे वाला वो पापिन स्त्री, वो घर में उस समय केहू ना रहे। सगरी सेवक लोग के काम दे देले रहली। सामान्यतः घर में सब रहेला, बाकी उस समय केहू ना रहे। हो सके पाप करे के युक्ति करे वाला वो मालकिन सबके कोनो न कोनो काम बता के बाहर भेज देले हुई हैं। सावधान, जब रउआ अकेले रहिला, रउआ जीवन के नाश करे वाला सोचे वाला सबसे पहले का करेला रउआ जानत हई? केहू ना रहे रउआ अकेले रह जाई। प्रिय, जैसे ही यूसुफ वो घर में अकेला दिखाई दिले, वो घर में रहे वाला वो स्त्री का कली देखे के घर के सेवक में से केहू भी अंदर ना रहे। तब वो औरत उनकर कपड़ा पकड़ के कहली हमारा साथे सुत। बाकी वो कपड़ा उनकर हाथ में वो छोड़ के भागले और बाहर निकल गईले। यूसुफ के समझ में आ गई ये सब योजना है, ये सब युक्ति हवे। हमेशा घर में सब केहू रहेला, आज घर में केहू नहीं के का बात बा। उनके कुछ न कुछ संदेह भइल हुई, जैसे अंदर गईल हुई। जब घर में केहू ना रहे, घर के मालकिन आके कहे लगली हमरा साथे पाप कर।
ई कह के उनकरा कपड़ा के पकड़ लिहली। प्रिय कृपया सुनी, ऐसन स्थिति यूसुफ के जीवन में आई हमन सोच सकीला का, बाकी भइल ई काहे भइल? काहे कि यूसुफ बहुमूल्य रहले। यूसुफ के बहुत भाई रहले, बाकी केहू के साथ में ई ना भइल। काहे कि ऊ पाप खातिर सहमत हो जात रहले। पाप खातिर राजी होखे वाला लोगन में ऐसा ना होखेला। पाप के सामना करे के बा, पवित्र जीवन जिए के बा, ऐसा आशा करे वाला के जीवन में ही ऐसा परीक्षा होखेला। पाप में जिए वाला पाप में काम के तो करत रहेलन, उनके साजिश के जरूरत ना हो। प्रिय, जवना समय चारों ओर केहू ना रहे, यूसुफ अकेले रहले। वो दुष्ट मालकिन आके हमरा साथे पाप कर, नहीं तो का करब, नौकरी से निकलवा दे, और का करबू, तोहरा ऊपर आरोप लगाई। आज यहाँ केहू बाटे का ऐसन परिस्थिति में जात हो में हमार मालिक हमरा पर बुरा नजर कैले, हमार बोस हमरा पर नजर कैले बड़े, टीम लीडर बुरा नजर रखले बाड़े, उनकर बात ना मानला से, जैसन कहियन ना कैला से नौकरी से निकाल दिए कहत हमें, या प्रमोशन तो के मिले ना देव कहत हमें, या सैलरी बढ़े ना देव कहत हमें। यदि ऐसा ना हो कि उनकर बात मानला से हर तरफ से सहयोग करब कहत हमें, ऐसन स्थिति से गुजरत हैं, हम का करी? प्रिय भाई और बहन लोग, यूसुफ का कले जानत हैं, सबसे पहले वो भयानक स्थान में से भाग के वो बाहर निकल अइले। काहे जानत हैं? नौकरी गइल तो फिर मिल जाई, बाकी कैरेक्टर गइल तो फिर दोबारा बनावे के चांस बिल्कुल ना हो। प्रिय भाई और बहन, वही दिन यूसुफ के महत्व दिहले, नौकरी के नाही तो फिर व्यक्तित्व के महत्व दिहलन, अपना सैलरी खातिर नाही, अपना गवाही खातिर। आज परमेश्वर हमनी में से सबसे का चाहत हमें, रहूं अपना सैलरी खातिर, धन खातिर, प्रमोशन खातिर, नौकरी में परमानेंट होखे खातिर, वेतन बढ़ला खातिर। कृपया अपना जीवन के दाव पे मत लगाई, अपना शरीर के दाव पे मत लगाई, बंधक में मत रखी। यूसुफ के जैसे निश्चित रूप से वो पापी व्यक्ति के सामने से बाहर आवे के बा। वही दिन यूसुफ हम पाप ना करब ये कह के भाग गईले, कष्ट में पड़े के पड़ल। सबसे पहले नौकरी खो दिले, दूसरा निंदा के सहे के पड़ल, तीसरा बंदीगृह में गईले। तो रउआ कह सकिला उ का हासिल कैले भैया? उ सच्चा ईमानदार रहले, बाकी का फायदा उ अपन नौकरी खोआ दिले। उनके निंदा सहे के पड़ल, जेल खाना में डाल दिल गईले। अंत में यह तो होला, यदि नौकरी में व्यापार में परीक्षा अइला से और वो परीक्षा के अधीन ना होके के तो नौकरी हमने के चल जाई, व्यापार घाटा में चल जाई। यही से हम सहमत हो जाली जा। तो फिर सुनी, यदि वही दिन यूसुफ भी उनसे राजी होके अपना मालकिन के साथ पाप कैले रहतन तो उनकर नौकरी रहित, प्रमोशन भी मिलित, वेतन भी बढ़ जाइत, बस यह होइत। बाकी वो पूरा देश के प्रधानमंत्री वो बिल्कुल ही ना हो पैतन। नौकरी जाए कोनो बात नहीं खे, वेतन जाए कोनो बात नहीं खे। अपना परमेश्वर के दृष्टि में हम तो खरा जीवन के जियब ई फैसला उनकरा मालकिन के क्रोध दियवलस, परमेश्वर के आनंदित कैलस। यदि परमेश्वर के आनंद दिया वाले व्यक्ति हैं तो परमेश्वर ठीक समय पर रउआ के आनंदित करी है। रउरी आनंद के सीमा कोनो ना रह जाई, ई निश्चय बाटे। पाप खातिर नो कह के, नौकरी खो के, निंदा सह के बंदी गृह में डालल गए। ओकरा बाद का भइल जानत हई? वही जेल खाना में से फिरौन के पास से समाचार आयल, यूसुफ गईले। फिरौन पूछले, तू सपना के अर्थ बतावेला? हमरा सपना के अर्थ बताइबा? सपना के अर्थ बतौले, 7 बरिस तक भरपूरी के साथ फसल होखी और 7 बरिस तोहरा देश में अकाल पड़ी। जब फसल अच्छा हुई उस समय अनाज के बड़ा सावधानी से अपना भंडार में रख लिहा। अकाल के समय बड़ा सावधानी से प्रजा के बांट दीहा। रौरी देश में अकाल भइला पर भी रौर प्रजा कुशल से रही। परमेश्वर प्रकट करत में कहला से सगरी बात सुन के फिरौन कहले, बाबू वो काम अब तू ही करा, इल अपन अंगूठी तोहके देत हई, ये देश के प्रधानमंत्री तोहरा के नियुक्त करत हई।
प्रिय, जब रउआ पाप से समझौता ना करब और परमेश्वर खातिर के हिम्मत से जब रउआ खड़ा रहब तो परमेश्वर जब रउआ के ऊंचा करल चाहिए, निश्चित रूप से ऊंचा कर दी है। पवित्र पिता, इतनी सगरी लोग रउआ के उपस्थिति में अद्भुत रूप से वचन के सुने खातिर के, राउर स्तुति करे खातिर के, अपना जीवन के जांचे खातिर परखे खातिर जौन अनुग्रह रउआ देले हैं ओकरा खातिर धन्यवाद। वचन के सुनला के बाद बहुत से लोग निर्णय लेले हमें पिता, पहली बार जब हम कहली कि हमहन के याद करी, हमहन के क्षमा करी, रउआ से प्रार्थना कैला से रउआ क्षमा कैली, अपना इच्छा के अनुसार हमके क्षमा करके माफ कर दिहली। ओकरा बाद पिता, हमहन एक और फैसला करत हैं जा, अब यदि जिए के तो रउए खातिर जिए के, नौकरी कैला के जगह में, पढ़ाई कैला के स्थान में, रहे के स्थान में, काम कैला के स्थान में, व्यापार के स्थान में रउए खातिर हमहन जियल जाई, ई फैसला हमहन करत हई। अब ईमानदारी से, खराई से अलग कैल व्यक्ति के रूप में हमहन जी सकी, सहायता करी। यीशु के नाम से मांगत हई पिताजी, आमीन। आप सबको शलोम। मेरा नाम कृष्णा कुमार है। मेरे पत्नी का नाम प्रवलिका है और ये 2 मेरे बच्चे हैं। मैं अपने दोस्तों के साथ मिलकर अपने मर्जी के अनुसार जीवन बिताता था। परमेश्वर का भय नहीं मानता था, माता पिता की बात नहीं सुनता था, किसी का ध्यान नहीं देता था, अपनी मर्जी के अनुसार जीता था। मुझे बहुत सी बुरी आदतें थी। सिगरेट पीता था, शराब पीता था और बहुत सी आदतें थे। पॉकेट मनी के पैसे सारे मैं अपने बुरे आदतों में लगा देता था। लेकिन मैं अपने घर में एक अच्छे व्यक्ति की तरह नाटक करता था। दिन बीतते गए लेकिन मुझ में कोई बदलाव नहीं आया। शादी के बाद भी वैसे ही जीवन बिता रहा था। एक दिन दोस्तों के साथ मिलकर मैं बहुत शराब पिया। जब मैं घर गया, मेरी पत्नी मुझे देखकर बहुत दुखी हुई। तब जो हुआ उसके बारे में सोचकर मुझे बहुत बुरा लगा। मैं उन आदतों को छोड़ना चाहता था लेकिन छोड़ नहीं पाया। ऐसे वाले समय में एक बहन कलवरी टेम्पल के बारे में बताई और हम कलवरी टेम्पल गए। उस दिन वचन के द्वारा प्रभु सीधे मुझसे बात कर रहे थे। मूसा ने निर्णय लिया और आपको भी लेना चाहिए, चाहे आप प्रभु के पीछे चले या फिर संसार के पीछे चले, लेकिन इन दोनों के बीच में आप बिल्कुल मत रहिए। आप अच्छी तरह से जीवन बिताना चाहते हैं या पाप में जीवन बिताना चाहते हैं, ये आपके हाथों में है। आप कैसे जीना चाहते हैं? वचन सुनकर मैं परमेश्वर का भय मानने लगा और मुझ में बदलाव आया। और उस दिन मैं प्रभु से प्रार्थना किया, प्रभु मैं इतने दिन आपसे दूर था, अब से आपकी इच्छा अनुसार और आपके बच्चों जैसे जीने मुझे सहायता कीजिए। ऐसे में प्रभु से प्रार्थना किया। तब से नियमित रूप से अपने परिवार के साथ चर्च को आते हुए अपने आत्मिक रूप से आगे बढ़ रहा हूँ। मैं अपने सारे बुरे आदतों को छोड़ दिया और अच्छी तरह से मैं जीवन बिता रहा हूँ। मुझ में ये बदलाव देखकर हमारे घर वाले और रिश्तेदार बहुत खुश हुए। चर्च में आकर मुझे कोई काम दीजिए, ऐसा मैं प्रभु से प्रार्थना करता था। अब मैं कारपेंटर का काम कर रहा हूँ। प्रभु मुझे मेहनत से काम करने की शक्ति दिए।
वचन से मेरा जीवन सुधर गया। मैं घर घर जाकर सुसमाचार सुना नहीं सकता हूँ, इसीलिए कलवरी आवाज़ के द्वारा अगर मैं सुनाऊंगा तो बहुत सारे लोगों का जीवन सुधरेगा। और मैं मेहनत से काम करते हुए अपनी कमाई में से प्रभु का सुसमाचार कलवरी आवाज़ के द्वारा मैं 2 बार सुनाया। जब मैं सुसमाचार सुनाया, प्रभु हमारे जीवन में आश्चर्य कार्य किए। प्रभु के आशीष के द्वारा हमें 2 बेटियां हुए। पहले चर्च आने में हमें मुश्किल होता था, लेकिन प्रभु अब हमें एक बाइक दिए। बाइक पर हम चर्च जा रहे हैं, प्रभु की आराधना कर रहे हैं। प्रभु के वचन से हमारा जीवन सुधर रहा है और आत्मिक रूप से आगे बढ़ रहे हैं। पहले मैं बाइबल ठीक से नहीं पढ़ती थी, आज पढ़ती तो फिर कुछ दिनों के बाद ऐसे पढ़ती थी, लेकिन अब मैं हर दिन बाइबल पढ़ रही हूँ। सतीश जी कहे साल में कम से कम एक बार बाइबल पढ़ो। उनकी बात सुनकर एक बार मैं बाइबल पढ़ी, फिर से पढ़ रही हूँ। प्रभु की कृपा से हमारा परिवार अच्छी तरह से जीवन बिता रहे हैं। हम संसार के अनुसार जीवन बिताते थे, लेकिन अब वचन के अनुसार जी रहे हैं। प्रभु के दास को हमारा धन्यवाद। यीशु को सारी महिमा मिले। प्रार्थना के साथे और प्रयास के साथे रोरी आत्मिक उन्नति खातिर हम संदेश के प्रसारित करत हई जा। रउआ खातिर इस संदेश आशीषदायक बाटे त और इस संदेश के आगे बढ़ावे खातिर मेहरबानी से आपन राय बताएं। हमन के ये व्हाट्सएप नंबर पर कॉल करी या SMS करी। नंबर हवे 9100901080 और 6281169913। प्रभु में अति प्रिय आप सबको शलोम। अच्छे हैं? प्रभु के महान अनुग्रह से केवल एक कार्यक्रम के साथ प्रारंभ किया गया ये कलवरी आवाज आज लगभग 650 सैटेलाइट टेलीविजन कार्यक्रम के रूप में परमेश्वर आशीष दिया है। कारण जानते हैं? जो लोग इन कार्यक्रमों को देखते हैं वे आशीष पाकर इस कार्यक्रम के लिए कुछ न कुछ सहायता भेज रहे हैं। इसलिए एक कार्यक्रम से प्रारंभ किया गया, एक भाषा में प्रारंभ किया गया। कलवरी आवाज आज भारत देश के हर एक राष्ट्र में उनकी बोली जाने वाली भाषा में सुसमाचार को पहुंचा पा रहे हैं। और उतना ही नहीं, लगभग 650 टेलीविजन कार्यक्रमों के द्वारा केवल हमारे ही देश में नहीं, बांग्लादेश में, नेपाल में और पाकिस्तान, अफगानिस्तान, गल्फ कंट्रीज में और श्रीलंका में भी उनकी भाषा में ही प्रभु यीशु मसीह के सुसमाचार को पहुंचा रहे हैं। हर एक जन को उद्धार पाना है तो हर एक जन तक सुसमाचार पहुंचना है। इसीलिए हर एक जन उद्धार पा सकें, यीशु मसीह के सुसमाचार को जगत में फैला सकें, आपकी सहायता चाहिए। आज ये कार्यक्रम आप तक पहुंच सका है और इस कार्यक्रम को आप सुन पा रहे हैं तो किसी ने त्याग के साथ सहायता किया है, इसलिए ये कार्यक्रम आप तक पहुंचा है। किसी की सहायता के द्वारा आप जीवित परमेश्वर के वचन को सुन पा रहे हैं ना। आप भी सहायता करेंगे तो लाखों लोग उद्धारकर्ता को जान पाएंगे। इसीलिए प्रभु यदि आपको प्रेरित करते हैं तो कलवरी आवाज की सहायता करें, इस कार्यक्रम की सहायता करें, लाखों लोगों तक सुसमाचार को पहुंचाएं। पूरे मन से चाहते हुए निश्चय इस सेवकाई के लिए प्रार्थना करेंगे, प्रोत्साहित करेंगे, सहायता करेंगे। आशा के साथ विदा चाहते हुए आपका सत्य। हमार पता बा कलवरी, पोस्ट बॉक्स नंबर 30, कुकटपल्ली, हैदराबाद 72।